मैं का करों राम, मोला बिपासा मिल गे वो। सेवा? नहीं, नहीं, कोई बात नहीं, करना चाहिए। अब ये कहत रहेंव मैं, का हे कि मोर का हे, मोर पूरा खानदान के बारे में तुमन पूछ रहे हो, पूरा कांदा कस खोदिया खोदिया के। हाँ। है नी? हाँ। अब मैं चाहत रहेंव कि तुमन मोला बता देतेव तुम्हर परिवार के बारे में। ले, ये हे मोर पत्नी बतासा। अउ ये हे मोर स्वामी रंगना। हाँ, हाँ। अउ एक हे हमर भांची दसोदा। भांची? लेकिन भांची तो दिखत नहीं। भांची हा अपन कॉलेज के सहेली मन संग पिकनिक में गे हे। हाँ, उही ल देखे बर तो तोला बलाए हन बाबू। कइसे वो? हाँ। मैं जानना चाहत हूँ कि आपके भांची के कद काठी कैसे हे? कद काठी एकदम मनझोलन हे। नाक नक्श? भूगोल विषय कस एकदम सुंदर हे बाबू। वाह, वाह। आँखी कैसे? आँखी, आँखी। नील कमल बाबू। होंठ कैसे? होंठ गुलाब के पंखड़ी कस सुंदर हे। आवाज? आवाज, आवाज। आवाज हा लता मंगेशकर कस सॉलिड हे। गा के सुनाओं? अरे नहीं, नहीं, रहन दे। अब मोला ये बता दे कि ओकर हाथ कैसे? हाथ एकदम नदिया कस बलखात, बलखात। वाह, कौन से नदिया असन? अब रहन दे, मतलब। आप पैर ला बता दो। पाँव, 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 पाँव। सुंदर हे, गोरा गोरा हे। चुक चुक ले हे। मेन चीज, मेन चीज। अब भाई, मोर मतलब दांत, दांत। अरे, दांत मेन चीज होता है। बौली नहीं होना चाहिए। दांत एकदम से ट्यूबलाइट कस चमचमात ले हे। अउ कुछ पूछना हे बाबू? अब नहीं, का पूछना हे, बस हो गे। अब आप मन के कहे के मतलब हे कि आपके भांची लड़की नो हे, मीना बाजार। आय। या, या। रिसा गे दमांद बाबू दुलरू, कब रिसा गे। अरे, कइसे डर्राए डर्राए बइठे हस बाबू, आराम ले बइठ ना। तोर आगू मा तो बड़े बड़े बघवा भालू तक को डर्रा जाथे, फिर ये बेचारा तो मनखे हे। बाबू, काय के मोर मिसेज के मजाक करे के आदत हे। अब बाबू, कुछ खा ना। एक पकड़ थल्लो, पकड़। ये दमांद बाबू दुलरू, कब रिसा गे दमांद बाबू। ले बाबू, ले, ले खा, खा, खा जा बेटा, खा जा। हाँ, खा ले बेटा, खा ले, खा ले। पानी, पानी। अरे भोकवी, मुंह ला का देखत हस? पानी पिया। तोर हाथ टूट गे का? तैं पिला ना। अरे तोर तमाशा में रेलगाड़ी कस बाबू के प्राण छूट जही। जांगर चले ना जंगरोटा, खाए गहूं के रोटा। चल अइसन करथन, 50-50, ठीक हे? अरे चल 50-50 दे। टिंग टिंग। तुमन मनखे नहीं दादा, तुमन मनखे नहीं दादा, देवता, देवता। अब का बताए बेटा, बखत बखत के बात हे। हाँ। अब बेटा, तोर नाम का हे? अब मोर नाम? अरे हाँ, हाँ, बता ना, लजा झन। मोर नाम श्याम सुंदर हे। आहा, कतका गुड नाम हे, जइसन नाम तइसन रूप। हाय, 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 जइसे जाड़ा के दिन में धूप। आगे बीच में मुड़ी डाले बर। हाँ। का करबे भाई, खानदानी आदत होही ना। अही, ते ज्योतिष विद्या जानथस का? अच्छा, ये बता बाबू, तोर घर में गाय, बइला, भैंसी, बछरू, कुकरा, कुकरी, ये कतका झन हे? अरे, तुमन मोला काली हाउस के चपरासी समझ ले का? आय। अच्छा, चूतिया वाला है, दोनों गायब हो गया। हाँ।